श्रीगुरुभ्यो नमः। श्रीकृष्णाष्टकम्। रमा रामा रामं परमरमणीयं मुरहरं पुरारातीन्द्रादिप्रवरसुरसम्प्रार्थितकरं दरासंभाराति प्रवरसुरवैरिक्षयकरं भजे राधाकृष्णं जलधरशरीरं सुरवरम् सदानन्दं नन्दात्मजमसुरसन्दोहदहनं सदानन्दानन्दार्चितचरणनागेन्द्रदमनं सदानन्दानन्दं वदनजितराकाशशधरं भजे मायाकृष्णं कपटमनुजाकाररुचिरम् शिशुक्रीडाव्यापादितखलबकारिष्टशकटम् अनायासायत्नाहतवृषतृणावर्तविकटम् अगारीं चाणूरप्रहरणयमं धेनुकहरं भजे लीलाकृष्णं धनुजशिखरीभेदविधुरम् व्रजे श्रीकालिन्दिविमलपुलिने गोपललना ललामोत्फुल्लाब्जायतनयनमाला वलयितम् स्वलीलापाङ्गालोकनसुरवधूमानसहरं भजे गोपीकृष्णं स्मरसमरवेशं नृपवरम् सुरेन्द्रार्चाभङ्गकृदितदिविषत्पालविहितं महद्वर्षत्रस्तव्रजनिलयगोपार्तिहरणे स्वहस्ताङ्गुल्यत्पाटितकठिनगोवर्धनधरं भजे श्रीमत्कृष्णं शमितजनतातापनिकरम् दयाम्बोधिं पादाम्बुजभजकबन्धुं गुणनिधिं स्ववेणुद्वानानन्दितविबुधमौदार्यजलधिं दरित्रीनाकादो भुवनभवशातोत्करकरं भजे राजत्कृष्णं यदुकुलवरेण्यं बुधवरम् प्रलम्बग्नाक्रूरप्रवरसहितं गौरवसनं शुभद्वीषीन्द्रारिप्रबलकलकंसप्रमथनं प्रसूतातक्लेशप्रशममुदितं सद्भयहरं भजे भूभृत्कृष्णं वदितशिशुपालं धृतिधरम् लसद्वारावत्यां मणिमयसुवर्णासनगतं निजेष्टाष्टस्त्रीवेष्टितमवितपाण्डुद्भवनुतं स्फुरद्धारं धीरं विमलगुणगम्भीरममरं भजे लक्ष्मीकृष्णं प्रमुदितसुधामप्रियकरम् काशीमठीय भुवनेन्द्रयतीन्द्रवन्द्य पादाब्जशिष्यवरदेन्द्रयतिप्रणीतं कृष्णाष्टकं धृतफलं नियमेन भक्त्या प्राप्नोत्यभीप्सितसुखं प्रपठन् सुभक्तः इति श्रीमद्वरदेन्द्रतीर्थकृतं श्रीकृष्णाष्टकं सम्पूर्णम्। श्रीकृष्णार्पणमस्तु।